रे धोखा देके परदेसी ने। बहुत अच्छे। कदे डाट्या ना करते। भाई धोखा देके परदेसी ने। हाँ। ओए डाट्या ना करते। और सुनिए, घर आए माणस के सर ने काट्या ना करते। अरे घर आए माणस के सर ने काट्या ना करते। हाय, धोखा देके परदेसी ने डाट्या ना करते। घर आए माणस के सर ने काट्या ना करते। हाय, घर आए माणस के सर ने काट्या ना करते। सुभाष चंद्र बोस आजाद हिंद फौज को बनाने के लिए काबुल चले गए। एक भटियारी की सराय में शरण ले ली और वहां जाकर एक भटियारी की सराय में रुके। बहुत बहुत धन्यवाद। आज के आयोजक है भाई मंगल यादव जी, भाजपा नेता, एक बार जोरदार ताली बजाओ, 500 रुपए का आशीर्वाद देते। सज्जनों, वो भटियारी को लालच आ गया कि परदेसी को मार के इसके धन को अपना कर लूं। एक बड़ा सा खंजर लिया, भारत माँ का शेर सुत्या पड़ा था, सुभाष चंद्र बोस की छाती में खंजर मारने लगी। भगवान कैसे करने में, आँख खुल गई सुभाष की, हाथ पकड़ लिया और न्यू बोला, धोखा दे के परदेसी ने डाट्या ना करते और घर आए माणस के सर ने कदे काट्या ना करते। पहली बात में के बोले? कैसे? उस्तादो, बहुत अच्छे। ए न्यू ते मैं भी जाण गया, तू मन्ने हलाल करेगी, मन्ने मार के। हाँ। मैं न्यू बूझूं रे, वो तो तू पार्टी देगी, हाय। परदेसी की रकम लूट के अपना पेट भरेगी। दो दिन छक्के रे खा लेगी, फिर भूखी रांड मरेगी। हाय। बेईमानी ते सदा किसे के, बेईमानी ते सदा किसे के, वे बेईमानी ते सदा किसे के फिर खट्टा ना करते। अरे घर आए माणस के सर ने काट्या ना करते। हाय, घर आए माणस के सर ने काट्या ना करते। न्यू बोल्या सुभाष चंद्र बोस, भटियारी मार ले, लेकिन मारने के बाद कितना बड़ा पाप तेरे लागेगा, कान खोल के मेरी बात सुन ले। जो बच्चा होनहार बच्चा होया, उसकी पड़दादी 100 रुपए का आशीर्वाद देते, पड़दादी को जोरदार ताली बजा के तुम भी सम्मान करो। नंबर 2 में सुनने की बात। ओए सब ते मोटा, सब ते मोटा जुल्म बताया, दया धर्म हारे का। सात जन्म तक पाप छुटे ना, ओए माणस के मारे का। हाय। तै पता चालता। ओए मीठे और खारे का। अमृत जाण जहर नै पागल, अमृत जाण जहर नै पागल, चाट्या ना करते। अरे घर आए माणस के शरणे, बाट्या ना करते। हाय, घर आए माणस के शरणे, बाट्या ना करते। अरे धोखा दे के परदेसी नै डाट्या ना करते। घर आए माणस के शरणे, बाट्या ना करते। हाय, घर आए माणस के शरणे, बाट्या ना करते। हो, नंबर 3 में अमित भाई, आप होनहार बच्चे के पिताजी हो, आपको बहुत बहुत शुभकामनाएं। रागनी में बताया, नंबर 3 में एक उदाहरण दिया, दुनिया में कोई सदकर्म करेगा, अपने लिए करेगा, दुष्कर्म करेगा, अपने लिए करेगा। उसका कुणबा, उसका परिवार, उसमें उसका कोई रोल नहीं रहता। ये लेख शास्त्र उपनिषद कहता है। एक कहानी बताई त्रेता युग की। एक आदमी था, अपने परिवार के लिए गलत कर्म करता था, लूटपाट करता था। अच्छे सन्यासी लोग मिले, उनको पकड़ लिया कि तुमने लूटूंगा। लेकिन वे सन्यासी महात्मा कहते, भाई तू लूट ले, पर जो तू लूट कर रहा है, यो पाप करता है। क्या तेरे पाप में तेरा कुणबा, तेरा घर बार साझी सै? बोले, पता नहीं। सन्यासी साधु बोले, हमने पेड़ के बांध दे, एक बार घरां जाके पूछ के आ। वो आदमी गया घर, साधुओं को पेड़ के बांध गया और घर जाके घर वाले तै, अपने बाप तै कहता कि पिताजी, मैं लूट मार करके धन लाता हूँ, पूरा कुणबा पाल रहा हूँ, क्या मेरे पाप में आप साझी सो? तो पिता कहता कि बेटा, बात सुन, खरी बात सुन, तेरा फर्ज है म्हारी ओड़ तै तो लूट करके ल्या, चाहे धर्म पुण्य करके ल्या, तेरा फर्ज है कुणबे को पालना। हम तेरे पाप में साझी कोन्या। सारा कुणबा खड़ा नाट गया। और उस आदमी का जब ज्ञान लग गया तो आके महात्माओं के पैरों में पड़ गया कि मुझे मुक्ति का रास्ता बताओ। तो महात्माओं ने कहा कि अगर तेरे को सीधा राम का नाम दे दिया तो म्हारे भी पाप लगेगा। उसको शब्द दिया, केवल मरा, मरा शब्द बोल और लगातार बोल, तेरी मुक्ति हो जाएगी। उस डाकू लुटेरे ने मरा, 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 मरा शब्द बोल्या, मरा, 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 होते राम बन जाता है, मरा शब्द उल्टा होकर राम बन गया। और वो वाल्मीकि ने संस्कृत में रामायण तब लिख दी जब ये रामायण हुई भी नहीं थी। सुनिए के कहानी बताई। कैसे? अरे! ए रे त्रेता, भाई त्रेता युग में वाल्मीकि हुया, डाकू चोर लुटेरे। धन लोभी ने धन के कारण माणस मार कूट के गेरे। एक दिन कहण लग्या कुणबे ते, पाप बांट लो मेरे। कुणबा बोल्या, पाप अर पुन के हम ना साथी तेरे। हाय। पाप अर पुन ने घर के माणस, पाप अर पुन ने घर के माणस। ओए पाप अर पुन ने घर के माणस बांटा ना करते। अरे घर आए माणस के शरणे बांटा ना करते। हाय, घर आए माणस के शरणे बांटा ना करते। धोखा दे के परदेसी ने डांटा ना करते। माणस के सर में बांट्या ना करते। हाय, हलवाई माणस के सर में बांट्या ना करते। और आखिर में के कहानी बनी उस्तादो? एक गुरु मुंशी का, गुरु मुंशी का ज्ञान सुणे तो कान उरे न ला ले। तेरी काया के पाप छूट जा, जा गंगा जी में नहा ले। उस घर जाना चाहिए दोबारा, जो आदर भाव बुला ले। डांटण का मेरा काम नहीं, चाहे बालक भजन गवा ले। मेरी गावण की कार दयाचंद, मेरी गावण की कार दयाचंद, मेरी गावण की कार दयाचंद, डांट्या ना करते। घर आए माणस के सर ने बांट्या ना करते। हाय, घर आए माणस के सर ने बांट्या ना करते। अरे धोखा दे के परदेसी ने डांट्या ना करते। घर आए माणस के सर ने बांट्या ना करते। हाय, घर आए माणस के सर ने बांट्या ना करते। बांट्या ना करते।